ठीक छै बेटा, अपना भिक्षा ले ले तैयार भए जाओ बेटा। ठीक छै माताजी, अपने भिक्षा दियो। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो, जय हो, जय हो। सुशील हरिओम हरिओम। ए माँ बाबू सा जोगी जी बेटा भिक्षा लिहो बेटा, दोसर दरवाजा चल जी हो बाबू। आहो लिया बाबा, लिया बाबा राखी जी। मैया हाथा के भिक्षा हो दुलारा, मैया हाथ के भिक्षा हो लियो। जय हो दुलारा हो दोसारो हो दु दुआ रपायेरा। खुशी माना सा दी है मैया, जोगिया के भिक्षा दी है, जोगी जैता दोसरा दुआर होरा। खुश मानस लियौ बड़ा जी, मैया हाथा के भिक्षा हो दुलरा, मैया हाथा के भिक्षा हो बाबुआ। जय हो दुलारा हो गामा के हो पुरु बन घोरा। जलदी से दिहन माता जी, जोगिया के भिक्षा दिहा। किया है माता जी, किया है मैया, हाँ तो खुशी मन से दिहा मैया, जोगिया कभी भिक्षा ले माँ। हाँ तो खुशी मन से दिहा है मैया, जोगिया कभी भिक्षा ले। बड़ा देरी लगलन माता है, तोहरो जे लगबे करै छा। अत खुशी मन से दिहा है मैया, जोगिया कभी। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। हे माता जी, माता जी। हाँ बेटा। हे माता जी, अपने के दरवाजा पर सुबह से शाम है वाला छे माता जी। हाँ जोगी जी। अपने भिक्षा दरिये ने माता जी। हाँ बाबू। हे माता जी, अपने जे भिक्षा दरिये माता जी, हाँ बेटा। अतना जोर से पछिया चलल माताजी। माताजी। हाँ जोगी जी। अपने जे भिक्षा दरिये न माताजी। हाँ बाबू। अतना जोर से पछिया चलल ओय में तो दुनू माय पूत को उड़ा देती माताजी। जोगी जी। हाँ हाँ। अपने के झोला में भिक्षा नहीं गेले बेटा। हे माताजी। हाँ जोगी जी। अपने लागे रहिए खुशी मन से भिक्षा नहीं दे रहिए हमरा झोरा में की अगर हमरा चल जतिए कोनो चीज में तो भिक्षा अपने के दरवाजा पर से हम माताजी चल जतिए। जोगी जी। हाँ हाँ। अच्छा बेटा, यदि अपने के झोला में भिक्षा नहीं गेले बेटा, अपने के भिक्षा और गुदरी पुराण जरूर देवे बेटा। हे माताजी। हाँ बाबू। या आस लगा के तो ये सुबह से शाम है वाला छे माताजी अपने के दरवाजा पर बैठल ठीक छे बेटा, अपने आशा लगा के बैसल छे, अपने के आशा भगन नहीं हेते बाबू। ठीक छे माताजी। अलख केना लिखी निरंजन गे? गोरखनाथ की जय हो। की के के हम अहाँ से भिक्षा लेलकै? तू नहि जानै छी। हाँ? आय? तू नहि जानै छी। नहीं गे, हम नहीं देखलिए के रहिए गे? एगे तोरे पुतोरियो फिल्टर पास वाली। के रहिए दुल्हन गे? नहीं दादी रियो। सब चीज उल्टे बोले छो, केना जन्म ले आगे रहे? हे, तोरा की कहै छौ दुल्हन रहे? तें ने कहै छौ उल्टे जन्मली रहे। किया गे? हमे रियो ने लाल टेम लए खड़ा। तका के शर्मो होइ छै कनियोटा हे गे, ओहिमे मे लाज नहि लागै छौ? अच्छा चल छोड़ दे। हे बेचो खड़ा। के छौ दुल्हन हे? तोहर दादी छियो दादी। हे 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 दुल्हन। दुल्हीन एक दखिन दुल्हीन छियो कि नहीं गे? हाँ माँ जी। आवाज परख ली छियो के? हे के छौ दुल्हन हे? हाँ माँ जी। एने आब। हैं? हाँ। आहे जोगी जी के भिक्षा दे रहिए, क्या छीन लेल हो? माँ जी। हाँ। अपने चिन्ह रहिए जोगी छिए कि के छिए माँ जी? की कहलो? अपने जे भिक्षा दे रही है ओकरा चिन्ह रहिए माँ जी? एक सवेर से हमरा दरवाजा पर जोगी बैसल रहे, एक सवेर से पूछलिए हो जोगी जी तू लागे छो बाबू हमरे बेटा रहे। कल कही नहीं गे माता जी, हम गोरखपुर के बिमला बैरागी छे माँ। हे गे माता जी तोरा से छल नहीं करे छियो माँ, हम बिमला बैरागी छे, तू केना के चिन्ह गेलही कि अहाँ के बेटा छी माता जी? माँ जी। हाँ। जई बेटा के 9 महीना 13 दिन 27 मिनट 37 सेकंड गर्भ में राख लो। हाँ। 10वां मास जन्म दिलो। हाँ बोलो ने। बेटुआ से गाय दूध पी लेलो। आइ वो बेटा के अहाँ नहीं चिन्ह पेलिए माँ जी। आगे हमार बेटा छी, हम नहीं चिन्हलिए, तू चिन्ह गेलही? आय? हैं? एगे बड़की माँ। की रे? तोरा अपना कोई से जन्म दली बेटा करने चिल्ली आ ओकरा 3 गो आँख छै। आया तक से पूछै छियै रे, आगे तू केना के चिन्ह गेलही कि माँ जी अहाँ के बेटा छी? माँ जी अहाँ के बेटा हमर स्वामी छिए माँ जी। हे गला जो नाही। आगे क्या तू एहन बात बोलली? माँ जी। आय? आगे हे तो शरम आराबे छौ कोनोटा। ऐ पोपीपुर नंद ग्राम के सर समाज की कहते? हैं? आय? क्या पोपीपुर नंद ग्राम में देखले रहे माँ जी के पुतोह जोगी के हाथ से भिक्षा छीन लेलकै? आय? तू एहन काम कर ली कि आगे धोजी? आगे तोरा करोड़ शरम भेलो रहे? दिनेश बाबू। आगे हे कठुआल जे छी तू तो शरम एलो कोनोटा? आय? के तू जोगी बेचारा हमरा दरवाजा पर खड़ा भेल भेल चलि गेलै। मार के फाड़ि दही। आगे चीर के मसाला भरि दही। तोरा आ हम भगा के रहबो। आ नहि होइ छौ तऽ बोल, हमे मारै छियौ। हे गे, एकरा तऽ मन होइ छै कि हे गे, हाँ, नहीं मारी। कि क्या तू ओकरा हाथ से भिक्षा छीन लेलही? नहीं मारी, नहीं मारी। हे रे, तू क्या रोकऽ लागै छै जे नहि मारिए, नहि मारिए? ओकरा मारै छै तऽ बोखार हमरा लागै छै। ले सीख अरे ले। तोहर दादी छियै ई। अरे उल्टा पुल्टा बाजली तऽ। अगे हे, तू जल्दी से ना उठ के हमरा सामना से चल जेबही। मारै छी। एक चाली जई है नहीं हरा बान धोछी गे। पुराना गरी आके जई हो, जई है धोछी आके पुन पुराना कारण जे राम। हे। उठ उठ, कच्चो उठा ले। ए, कच्चो उठा ले, जा लगे। खेल करै छी। हाँ, हाँ, लगे। मारबो फिर मुहे मुहे में मारबो फिर। रुकी ने, रुकी ने। लू। थरनिया नहता। मारै ले सिखा दै छियौ। तुरते सिखा दै छै, तुरते भूलि जाइ छै। अरे तू की सिखेबी हमरा तुरते के? एतया नहीं, एतया धोचिया ही एतया। ए गे बड़की माय। की रे? बुढ़िया तोरा जे मारे छौ ने छोटकी तऽ बुढ़वा सब हंसै छै। ए रे, तू अजबर वाला गप नहीं बोल, बुझली ने? सब बुढ़वा हंसै छौ। तू हमरा सोच से लेकिन चल जो ठिना से। भगवान लीलाधारी माली गुस्से बाबा। ए है क्या करा है मुहबा देखाबैले, ए है क्या करा है मुहबा ए! देखाबैले। बेमनमा अल्हा है पोपी पूरा है। हाँ, हाँ। एक करा मुहवा देखाबैले। बेमनमा अइला गोपी के है। कहू कहू सीताराम। गले में तुलसी मुख में राम, जब बोलो तब सीताराम। हे हे गोनमा कहू हे करा। ए, भागे गे, भागे गे, भागे। बड़की माँ हो गे। फारा देखी। सुनी नहीं। एके बड़की माँ। हाँ। बैटरी दियो, बैटरी बदल गेली, सठि गेली। बड़की माँ। हाँ। या बैग लगे मार दे तो बीच में घुसा के गए। हे गे, हे। हटन। या या। एके बड़की माँ। हाँ। फारा देखी ने फारा। नहीं नहीं, देखी ना करे, एक शर्म है, एक शर्म हो छै कने। सुनी ने। भाग। एक बड़की माँ। आगे बढ़। हे। गे बड़की माँ। की रे? आई दुनू टा के बीच से भाग जो, आ नहीं त छाती के हार तोड़ देतो। चले की करिए लड़े दिए। ए। लड़े दिए रे। बस भाग ले चुप। ई जते सब छोटका छोरा छौ, सब एकर भैंसुर छियौ। आ बुढ़वा सब? जते बड़का बाबू छौ, सब एकर दियर छियौ। ए, त शरम नहीं आबै छौ? केहन बात कहलको एकर दी के बेदरा? माँ जी। हाँ। एक बेर अहाँ आगा से हट जाइए माँ जी, गौना करा के घर कहबर में दे दिल के माँ जी। की करबे, एकरा मारबी? चोरबा के जनमल चोरबा। ए बाप, एक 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 वाला रह, वाला रह, वाला रह, हमरा लाज लागे छौ। बड़का बाबू, तू मुंह घुरा ले न ओइ बगल। कोई गप नहि छै। बड़का बाबू, ए गे, बड़का बाबू चोरबा रियौ। एके हे, एके हे, लाज से तोरा खुराट के राख देबो, बुझली कि नहीं? माँ जी। हाँ। एक बेर अहाँ आगा से हट जाइए माँ जी। भाग लगे तखनी तखनी आगे। माँ जी। हाँ। 12 बरस पर माँ जी।